करत हस ओ ठकला के दाई? का करूँ बहिनी, अभी गोबर कचरा ल करके आए हूँ। अउ कइसे आना होइस बहिनी? का बताऊं बहिनी मैं अपन दुख ला, जब से मैं तीजा लाए हूँ तब से मोर कुकरी मन छर छर सब जगह हागत हे, का बताऊं। सारी उपाय ला कर डरे बहिनी, लेकिन ओखर मन के हगई ह नी छूटत हे, का बताऊं। मोर कुकरी मन ला का हो गे पता नहीं, मैं जब से तीजा गे हूँ तब ले काखर नजर लगे हे रोगहा रोगी मन के, समझ नहीं आए मोला। अई, यहाँ काय ददा, ये कुकरी मन काबर पोर पोर हागत हे दाई? तभे कहाँ बहिनी ते आयस त का बस साथ ही के। चलो, मैं हा थोड़ी पोर पोर हागत, मोर कुकरी मन हागत हे, त मोर ले काबर महाकही? हाँ बहिनी, ये बात ला ते सही कहत हस। तब मैं सोचे हूँ ते सिलाई सिलथस बहिनी, त मोर कुकरी मन 20 झन हे, सब झन बर चड्डी सिल देतेस, त अपन चड्डी में हागतीस कहत रहे हूँ। त ओखर मन के नाप का हरे बहिनी? त ओखर नाप का हरे बहिनी, मुर्गी मन के? मोर कुकरी मन के नाप ह तो नान नान हे बहिनी, अउ का नाप रही ओखर? मैं सोचत हों बहिनी, ते कुकरी मन के पिछवाड़े में ना झिल्ली बांध दे, सबसे बढ़िया, कपड़ा सिले के बढ़िया। जइसे हागही लोंदा लोंदा भरही, तहन बांध के फेंक देबे। या हव बहिनी, अब्बड़ अच्छा आइडिया देस, अइसनेच करहूँ, मैं जात हूँ। हेलो, हेलो, मैं आप लोगों को ये बताना चाहती हूँ कि मोहल्ला में फैशन का कार्यक्रम होने जा रहा है, क्या आप लोग भाग लेना चाहते हैं? यहाँ का फैशन शो हरे बहिनी, बता तो। यह एक ऐसा फैशन शो है जिसमें जो सबसे ज्यादा सुंदर दिखेगी उसको अवार्ड मिलेगा। या मोला तो सबसे सुंदर बन के रहना है, मैं जरूर भाग लूँ दई, अब मौका मिले है मोला। चुप रे मोटी, ते कहाँ भाग लेबे, मैं भाग ले लेथों, मैं पातर सीतर हूँ, मैं मिस वर्ल्ड बन जाहूँ तहन। मोला मोटी कथस, देखबे कोन जीतथे, मैं बतात हूँ, मैं जीतहूँ मिस वर्ल्ड। मैं जीतहूँ, देख लेबे। अरे आप लोग लड़ाई झगड़ा मत हो, दोनों कंपटीशन में भाग लो और देखते हैं कि कौन जीतता है। तो ठीक है बहिनी, हम दोनों भाग लेथन। कतना टाइम में फैशन शो बता दे, अब ये कर। कल है फैशन शो, आप लोग अपनी तैयारी आज दिन भर में कर लेना, ओके? अतना जल्दी कैसे करबो बहिनी, एक आध दिन के अउ मौका देतेस त बनतीस। आप लोगों को सिर्फ कपड़ा पहन के वहाँ रैंप वॉक करना है और कुछ नहीं करना है। कपड़ा बस आपको डिसाइड करना है और कोई बात नहीं है। चलो ओके, मैं जा रही हूँ, मेरे पास ज़्यादा टाइम नहीं है। कल मिलते हैं गाइस। हाँ दाई, का हो गे वो? अतेक जल्दी काबर बुलाए? खेले बर गे रहे हों त। अरे बेटा, आज हमर घर एक झन लेडीज आ रहिस हे, फैशन शो हे मोहल्ला में कहात हे, चल ना कंपटीशन में मैं भाग लेहूँ, मोला एकाध ठो बने ड्रेस दिलवाबे बेटा। ए ददा, ये डोकरी ल का फैशन शो चढ़ गे ददा, डोकरी हो गे। अहो दाई, तें काबर पैसा खर्चा करत हस ओ? जीतबे नहीं जीतबे त तेखर ले तोर एकाध ठो कोनो जुन्ना लुगरा होही तेला पहिन के मस्त तैयार हो जाबे काली जुआर। अब बेटा ते ठीक कहात हस, अब मैं वैसनेच करहूँ, वैसने मिस वर्ल्ड बन के दिखाहूँ। चल ना देखथन डोकरी कतना दम हे तोरो में। सुन ना जी, मैं फैशन कंपटीशन में भाग ले हूँ, कल मोहल्ला में होथे, अउ मोर बर ड्रेस लान लेबे ते हा। कहाँ रे तोर फैशन शो? मिस वर्ल्ड बन के ते का कर लेबे रे, अब्बड़ मिस वर्ल्ड बनहूँ कथस। तोर जैसे आदमी मन ला सबक सिखाना चाहत हूँ मैं हा। ददा कहीं ये मिस वर्ल्ड बन जाए त मोरे ऊपर भारी मत बन जाए। आप लोग सब तैयार हो ना फैशन शो के लिए? हाँ, हम सब तैयार हैं। चल बहिनी, फैशन शो स्टार्ट कर। हाँ, हाँ, वेरी गुड, वेरी गुड। ऐसे ही वॉक करते हैं। वाह, वाह, बहुत सुंदर लग रहे हो। हाँ, हाँ, आप ही जीतोगी लग रहा है मुझे। कैसे चले बहिनी? बहुत अच्छा चले ना, अच्छा लगिस ना? ये डोकरी दाई सही में ओखर ले भी बहुत सुंदर दिखत साड़ी में। हाँ भाई, मोला भी अच्छा लगत हे डोकरी दाई। आप क्यों नहीं चल रहे हो? मोला छोटे कपड़ा में रेंगेल नहीं आए बहिनी, पहिन के त आगे हूँ। अरे, जेमे ते कंफर्ट नहीं हस, ओला काबर पहिन के आए हस वो? चलो छोड़ो, आज की विजेता है डोकरी दाई। अरे वाह, मैं जीत गई, मैं जीत गई हूँ, मैं जीत गई हूँ। हाँ, वो डोकरी दाई जीत गे ते हा।